अस्सलाम वालेकुम नाजरीन, आप देख रहे हैं मांग रहा है पाकिस्तान। मैं हूं शहजाद मिठानी और मैं हूं अदील शाहिद। नाजरीन, साल 2011 जिसमें तकरीबन 1500 अफराद कराची में लुक़मा अजल हो गए। इन 1500 अफराद में से 1000 से ज़ायद पश्तून पठानों की हलाकतें हुई हैं। इसी सिलसिले में आज हम आए हैं कराची के इलाके सोहराब गोट और इस वक्त हम मौजूद हैं अलासिफ स्क्वायर पे एग्जैक्टली। और यहाँ पर हम पूछने आए हैं पश्तूनों से, पठानों से कि कराची शहर में उनको किन किन मसाइल का सामना है, और हम आप तक पहुँचाएंगे उनके तमाम वो मसाइल कि इस वक्त कराची की आबादी का तकरीबन 22% पश्तूनों पर मुश्तमिल है। यानी अगर 2 करोड़ की कराची की आबादी ली जाए तो तकरीबन 44 लाख पठान इस वक्त मौजूद हैं, जो कि पेशावर और मर्दान से भी ज़्यादा हैं। इन लोगों की ज़बानी आज हम आपको सुनाएंगे कि पश्तूनों को कराची में किस तरह के मसाइल का सामना है। बिल्कुल नाज़रीन, गुफ्तगू का आगाज़ करते हैं। यहाँ पर एक साहब के पास माइक भी मौजूद है। अस्सलाम वालेकुम जनाब, बुनियादी सवाल आपसे यही पूछेंगे सबसे पहले कि आपको किन मसाइल का सामना है? सबसे बड़ा मसला जो यहाँ पे है पश्तूनों को जो दरपेश है वो टारगेट किलिंग है। यहाँ पे हमारी जो प्रॉपर्टी है, जो हमारी ज़िंदगी है वो सेफ नहीं है। यहाँ पे जो सबसे बड़ा मसला है, आप शहर कराची की बात कर रहे हैं? हम शहर कराची की बात कर रहे हैं। सही। यहाँ पे हमारा कोई मिसाल के तौर पर कोई सेफ्टी नहीं है। यहाँ पे इंतज़ामिया हमारे बारे में सोच ही नहीं रहे। हमारी अमलाक को जलाया जा रहा है, हमें टारगेट किया जा रहा है, और यही मसला हमारे सबसे बड़ा मसला है। हम जो ये तो हर कराची वाले का मसला है, चाहे वो उर्दू बोलने वाला है, वो भी जब घर से निकलता है तो उसे लगता है कि पता नहीं वापस आएगा नहीं आएगा। तो ये स्पेसिफिक तो पठान तो नहीं है ना, ये तो हर तरह के तबके का मसला कराची में रह गया है, जो कि पिछले 1 साल से नजर आ रहा है। बिल्कुल, आपने बिल्कुल सही कहा, सबका मसला है। लेकिन जो ज़्यादातर टारगेट हुआ है कराची के अंदर वो सब के सब मिसाल के तौर पर ज़्यादा से ज़्यादा तादाद जो थी वो पठान की। बिल्कुल, ये बात तो सामने हमारे है। और जो अमलाक जलाई गई है, जो मिसाल के तौर पर जो होटल है, दुकानें हैं, या गाड़ी या ट्रांसपोर्ट है, मिसाल इनको जो जलाया गया वो ज़्यादातर पठानों की है, पश्तो स्पीकिंग वालों के। और ये इसमें मिसाल के तौर पर इस चीज़ का सेफ्टी नहीं है। मिसाल इंतज़ामिया बिल्कुल नाकाम हो चुकी है। ठीक है, टारगेट किलिंग सबसे बड़ा मसला है, और जो हमें पता भी है, नज़र भी आया है ये, और बहुत ज़्यादा प्रॉपर्टी को नुकसान पहुंचाया गया है। इसके अलावा पश्तून का, पठान का सबसे बड़ा मसला क्या है कराची शहर में? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सबसे पहला तो मैं आपके चैनल का शुक्रिया अदा करता हूँ कि आप इस हमारे गरीब इलाके में आए, पसमानदा इलाके में, जो तरक्याती काम का कोई नाम ही नहीं है। लेकिन काश आप अंधेरे में आया, आप दिन में आता था, आपको पूरा विजिट भी कराता था। असल मसला ये जो हमें इस इलाके में दरपेश है, वो सबसे जो मेन मसला है हमारे एजुकेशन का, स्कूल का, कि सरकारी कोई स्कूल ही नहीं है, सरकारी कोई हॉस्पिटल भी नहीं है, कोई ऐसा रोड ही नहीं है जिस पे हम जो है ना आपको बतावे कि इधर जब बारिशें होता है तो महीना महीना 1.5 महीना पानी खड़ा होता है। हालांकि अगर कराची में देखा जाए तो कारोबार के लिहाज से सोहराब गोट में जो सरमायाकारी होता है, जो इस मुल्क की तरक्की के लिए जो हम मेहनत और मजदूरी करता है, वो ये समझो कि सोहराब गोट उसके वो है। लेकिन जो तो मतलब आपका कहना है कि इंतजामिया का कोई किरदार नहीं है यहाँ पर, कोई मतलब बारिशों का पानी खड़ा रहता है, कोई स्कूल यहाँ पे मौजूद नहीं, मतलब बुनियादी सहूलियत बुनियादी जो मैं आपको बता रहा है कि ये चीज़ें बिल्कुल नामी निशान तक नहीं है। अगर हम हालात कराची का आप देख रहे हैं, जो महीने में 10 दिन ठीक होता है, 20 दिन ख़राब होता है, उसमें हमारे बच्चे जो शहरों में पढ़ता है स्कूलों में, वो बिल्कुल नहीं जा सकता है। यहाँ पर इस पूरे इलाके में कोई स्कूल मौजूद नहीं है? पूरे इलाके में आपको कोई सरकारी स्कूल ही नहीं मिलेगा, कोई सरकारी डिस्पेंसरी नहीं मिलेगा, कोई आपको सरकारी हॉस्पिटल नहीं मिलेगा, कोई गवर्नमेंट का जो इस मुल्क के हमारा हक के जो और लोग इससे खाता है, जो और लोगों को सहूलत मिलता है, वो यहाँ कोई नामी निशानी नहीं है। कितनी आबादी होगी सोहराब गोट के अंदाज़न? जो खासकर पख्तून आबादी है सोहराब गोट में, पठान कॉलोनी से दूसरे नंबर पे सोहराब गोट जो इलाका कहता है वो पठानों का आबादी दूसरे नंबर पे है। कारोबारी लिहाज से पूरी कराची के शहर में जो है ना, ये कारोबार की लिहाज से जो है ना, हम जिस तरीके से यहाँ मशीनरी जो एवी मशीनरी है वो सारे हमारे लोगों के पास होता है। सही। हम उसमें जो मेहनत मजदूरी करता है, वो हमारे भाई ने जो बात किया कि हमारे जो ट्रांसपोर्ट होता है जब शहर के अंदर जाता है तो शहर वाला को एक हमारा ये अपील है कि उनकी जो बिजली चला जाता है तो वो बाहर रोड पे निकलता है, हमारे गाड़ियों को जलाता है। सही है। जब वो घर वाला से खुद भी नाराज़ हो जाता है तो आ जाता है हमारे गाड़ियों को जलाता है।
تو میں اس کو اپیل کرتا ہے کہ ہم اس شہری ہے، اس پاکستانی ہے، اس ملک میں ہم نے یہ جو ٹرانسپورٹ بنایا، یہ جو محنت مزدوری کیا، یہ خون پسینے سے کیا. اس سے مہربانی کر کے کہ اگر کوئی قصور ہمارا نہیں ہے، کوئی اس جو آپ کا بجلی جاتا ہے اس میں ہمارے ہاتھ نہیں ہے، جو آپ کی جو ہے نا یا آپ کے اور مسئلے مسائل بالکل ہو ٹھیک ہے. جاتا کسی بھی طرح سے پبلک پراپرٹی کو، چاہے وہ پھر پشتونوں کی ہو، چاہے وہ کسی کی بھی ہو، احتجاج کا طریقہ یہ ہرگز نہیں ہے کہ کسی اور کا نقصان پہنچائے. لیکن آپ کی چینل کے تصوب سے ایک بات میں اور جی. کرنا چاہ رہا ہے، جو آپ کا تو میں سب سے پہلے ایک دفعہ شکریہ ادا کیا، دوبارہ پھر بھی ادا کرتا ہے کہ یہاں بعض چینل والا کہتا ہے کہ سوراب گوٹ میں یہ ہے وہ ہے، کوئی جائے آدم خور ہے، پلانا ہے، ڈنگا ہے آپ کی چینلوں سے. لیکن آپ لوگ کی چینل کے توسب سے اس کو بتاتا ہے کہ آپ اگر آنا چاہتا ہے تو یہ CNBC والا آیا، آپ بھی آ جاؤ، آپ کو انشاءاللہ خراج بھی نہیں ہوگا. آپ کا میں شکریہ. ہم ان حالات پہ بھی مزید گفتگو کریں گے، مگر سر آپ کے پاس آؤں گا. یہاں پر ایک صاحب نے بتایا کہ ٹارگٹ کلنگ اور ٹارگٹ کیا جاتا ہے، مطلب سیفٹی سیکیورٹی نہیں فراہم کی جاتی. دوسرا یہاں پہ جو ہے انتظامیہ کی جانب سے کوئی اسکول نہیں ہے، کوئی ڈسپینسری نہیں ہے. آپ کے مطابق کیا مسائل ہیں اس وقت یہاں پہ پشتونوں کو؟ سب سے پہلے تو میں آپ لوگوں سے PNC کے شکر گزار ہوں کہ اس علاقے میں آئے ہیں. آپ لوگ کا چیلنج ادھر آئے جو ابھی ہم لوگوں کو دکھا رہے ہیں، اس کا شکر گزار ہیں. دوسری بات یہ ہے کہ جو شہر میں ٹارگٹ کلنگ ہو رہی ہے، یہ خصوصاً پشتونوں کو ٹارگٹ کیا جاتا ہے. ایک عام ٹھیلے والے کو، ایک عام ہوٹل والے کو، ایک عام رکشہ چلانے والے کو ٹارگٹ کیا جاتا ہے. یہ بالکل زیادتی ہو رہی ہے، پشتونوں کے ساتھ زیادتی ہو رہی ہے. ان کو ٹارگٹ کیا جاتا ہے. ایک عام مخصوص لوگ ہیں اس شہر میں جو ٹارگٹ کلنگ کرتے ہیں اور پشتونوں کو خاص کر ٹارگٹ کیا جاتا ہے. کیوں کرتے ہیں؟ کیا دشمنی ہے ایسی پشتونوں سے؟ اتنے محنت کش لوگ ہیں، ان سے کیا مسئلہ ہے ان کو؟ ان سے ان کی یہی دشمنی بنتی ہے کہ پشتون ایک محنت کش لوگ ہیں، ایک اپنے خواہش سے محنت مزدوری کرتے ہیں. اس ملک کو جو ان کے یہ کماتے ہیں، اس کے زر مبادلہ اس ملک کے خزانے میں جمع ہوتا ہے، ان کو ملک کو فائدہ پہنچاتے ہیں. اسی لیے ایک لوگوں کے آنکھوں میں جو ہے نا وہ ہے کہ اس کو پسند نہیں کیا جاتا ہے. اچھا سر، پشتون محنت کش لوگ ہیں. دوسری بات یہ ہے کہ صاحب نے نشاندہی کی ہے کہ اس شہر میں جو سوراب گوٹ میں ترقیاتی کام نہیں ہو رہے ہیں. جو اور لوگ کہتے ہیں کہ کراچی جو ہے نا یہ روشنی کا شہر ہے. واقعی روشنی کا شہر ہے، لیکن سوراب گوٹ، گڈاپ ٹون کے یہ UC4 جو ہے نا یہ گھنڈرات ہے. یہاں پر کوئی ترقیاتی کام نہیں ہو رہے ہیں. ابھی آپ دیکھیں گے کہ اس طرف بارش کے پانی ابھی تک کھڑے ہوئے ہیں. جو گند ہے کوئی اور ہے جو سب ادھر سوراب گوٹ میں ہے. نہ یہاں پر وہ ڈینگی کے اسپرے کرایا جاتا ہے، نہ اور کوئی جو ترقیاتی کام آتے ہیں، نہ یہاں پر کوئی اسکول ہے، نہ کوئی پکا سڑک ہے. ٹھیک ہے، ایک کام نہیں ہوتا ہے یہاں پر. ٹھیک ہے، ایک وقفہ پروگرام میں شامل کرتے ہیں. اس کے بعد پشتونوں کے اور کیا کیا مسائل ہیں، ان کو بحیثیت قوم کراچی میں کن مسائل کا سامنا کرنا پڑ رہا ہے، اس پر گفتگو ہماری جاری رہے گی. ہمارے ساتھ رہیے گا.